ये दे एला कहे रहेंव चंदन गोलू ला मस्त, अउ यहाँ गोविंद तको हे मस्त। अउ मन देखो मोर एक्टिंग मारत हे, ऐसे ऐसे करथे नहीं, चलो ऐसे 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 करके, तो पूरे एक्टिंग मारत हे मन सीधा। जय जोहार संगवारी हो, तो संगवारी हो आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। अबे देखो जयराम भाई करत मस्त प्रैक्टिस, अउ शंकर ह ओला बीट देथे, अउ मैं ह मस्त बनात हों अभी ये दे एक नंबर डोसा। ये दे एक ठो बन गे संगवारी हो मस्त, एकदम करारा करारा एक नंबर डोसा बने मस्त। ये मन तो प्रैक्टिस करत हे। चलो यहू डोसा ल मस्त फटाफट से बना लेथन। तो संगवारी हो, देखो मोर दोनों डोसा ह एक नंबर बन गे। वो कल इडली बना रहे तो ओकरे बैटर बचे रहिस, तभी डोसा बना मस्त, एक नंबर मजा आ गया। डोसा तो एकदम होटल जैसे बने संगवारी हो मस्त, लेकिन एकदम मस्त प्लेन वाले डोसा बना, ज्यादा कुछ ताम झाम नहीं करे हूँ। और संगवारी हो आज देखो अतका दिन बाद निकले धूप ह पूरा, सही में मतलब ऐसे लगत हे ना, मजा आ गया। अब थोड़े से गर्म लगिस, इतना ठंडा लगे, इतना ठंडा का बताओ संगवारी हो। लेकिन आज तो मस्त मजा आ जाही धूप निकले त। संगवारी हो, हमर नाश्ता पानी मस्त एक नंबर हो गया। हमन फिर से एकदम मस्त नहा धो के तैयार हो गए दोनों झन। अब चलो संगवारी चलथन फिर से एग्जाम देबर। आज एक ठो मस्त 11 बजे, तो वो एग्जाम कैसे जाही नहीं पता, कुछ फिक्स पता नहीं है, ज़्यादा पढ़े तो नहीं है, फिर भी एग्जाम है, लेकिन वैसे अच्छा जाना चाहिए जितना दिमाग में हो हिसाब से, लेकिन देखथन कैसे जाही तेला। सबसे पहले चलथन यूनिवर्सिटी। तो संगवारी हो, हम मस्त यूनिवर्सिटी पहुंच गए हन। देखो यूनिवर्सिटी मस्त, अउ सबके एग्जाम चलत हे, सब झन एग्जाम दे बर बस आत हे, अउ घर जात हे वापस, बस इसने चलत हे। तो संगवारी हो, अभी हम मस्त पूरा एग्जाम दे के एक नंबर आ गए हन। अउ आज के एग्जाम संगवारी हो उतना अच्छा नहीं रहिस, लेकिन ठीक रहिस हे, जितना हिसाब से रहिस हे, ठीक रहिस हे। और संगवारी हो, आते साथ सीधा खाना चढ़ा डरे हों, तो खाना वाना मस्त बन गए, और सब झन खात हन। और आज आहे मस्त गोविंद गोलू हा एक नंबर। ए देखो गोविंद गोलू आहे मस्त एक नंबर, अउ एदे शंकर, अउ एदे मैं, तीनों झन मस्त खात हन खाना। अउ आज बने हे करेला आलू के सब्जी, दाल अउ भात। तो चलो संगवारी हो, सबसे पहले खा लेथन खाना, काबर कि बहुत जोर से वाले भूख लगत सही में। तो संगवारी हो, हमन खाना पीना तो एक नंबर मस्त हो गए हे। अउ संगवारी हो, फिर से 3 बज गए, तो खाना वाना बना एकदम टाइम हो जाथे, फिर 3 बजे फिर से। तो गोविंद ह तो मस्त चल दिस कॉलेज से। अब चलो संगवारी हो, महूँ चलथों कॉलेज। अब ये बंदा तो सुत गे पूरा, ये नहीं आ मोला लगत हे। तो चलो संगवारी हो, मैं बस अकेला चलता हूँ, अभी निकलता हूँ फटाफट से कॉलेज तरफ मस्त। तो संगवारी हो, अभी हमन मस्त क्लास व्लास हो गए, अब अभी हमन सबो झन मस्त, एदे चंदन गोलू, मैं हूँ, शंकर हे पीछे तरफ, अउ हमन सबो झन मस्त आथन इतवारी बाजार मस्त घूमे बर। काबर कि क्लास खत्म होए के बाद सब दोस्त मिले तो मूड फ्रेश करना बहुत जरूरी है। अउ हमन लगभग पहुँच ही गए इतवारी बाजार। तो चलो मस्त चलथन मार्केट में, देखथन का का सब्जी तेन ला लेबो मस्त खतरनाक। तो संगवारी हो, हमन मस्त मार्केट तो पहुँच गए, लेकिन देखो पूरा खाली हो गए संगवारी, कोनो चीज नहीं, दू चार झन बसे एदे। तो सब्जी मिलही कि नहीं पता नहीं, देखथन जो मिलही तेन ला लेबो अच्छा खासा। नहीं फिर बहुत रात हो गई ना, अभी कितना बजे थे? 7:15 हो गए संगवारी हो। देखो अब कैसे करबो, इतना लेट से आ हन। तो संगवारी हो, हमन मार्केट में तो आ गए, लेकिन हमन दोनों झन बैठे बस हन, चंदन अउ शंकर दू झन सामान ले बर गे हे, अउ हमन मस्त खाली बैठे हन। काबर कि संगवारी हो, मोला लगत हे एकदम थक, अउ देख मुड़ी तको पिराय चालू कर दिस, कैसे नहीं पता। ऐसने होथे हर सप्ताह में पड़थे, हाँ। बीपी फेर लो, फेर पानी पिए लगही, घर जाकर चल दबा के पानी पीहूँ, तहाँ ठीक हो जाही। अभी तो पूरा आज मार्केट खाली है पूरा, अभी इतना दिन भर रही थी, तब मजा आती थी, लेकिन भरे नहीं है। तो संगवारी हो, अभी हमन मस्त मार्केट करके एक नंबर पूरा पहुंच गए रूम। अउ संगवारी हो, सिर दर्द करते छे। अउ देखो मैं का लेके आऊँ, केला अउ गोभी बस लेके आए हन। अउ केला ओकरे सेती संगवारी, काबर कि मोर मुड़ी, मतलब सिर दर्द करत रहिस ना, तो ओकरे सेती केला खाथों ना, तहन नहीं करे, लेकिन केला नहीं खाऊँ तहन वैसने 3 दिन से केला नहीं खात रहे, तो सिर दर्द चालू हो गइस, लेकिन अभी केला खा तो आधा घंटा में एक नंबर मस्त हो जाए। तो संगवारी हो, मैं फिर से मस्त पूरा ड्रेस व्रेस चेंज कर रहा हूँ, तैयार हो गया हूँ। संगवारी हो, आज मोर सिर दर्द करत हे, दूसरे तीन झन दोस्त ला मतलब खाना बनाए बर कह रहे हूँ, तो वो हम मस्त बनाथे। तो आज जब ओकरे कर खाए बर, एदे हुआ तैयार हो गया मस्त, पागा वागा पहन के, वो भी आ गए मस्त तुषार भाई, वो दे एक नंबर, यहू पूरा थक गए ड्यूटी करत करत सबो झन ह मस्त एक नंबर। तो चलो संगवारी हो, अब हमन दोनों झन चलथन मस्त खाना खाए बर फटाफट, काबर कि भूख लगत बहुत जोर से। तुषार भाई ह तो खा के आ जाए रहिथे अपन ऑफिस ले, तो ओला बोले की जरूरत ही नहीं रहा। कैसे जी गोलू? चल खाना बन गई। तो संगवारी हो, मैं बोल रहा हूँ ना खाना बनाए, मतलब कह रहा हूँ कि एदे ला कह रहा हूँ चंदन गोलू ला मस्त, अउ यहाँ गोविंद तको हे मस्त। अउ मन देखो मोर एक्टिंग मारत हे, ऐसे ऐसे करथे नहीं, चलो ऐसे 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 करके, तो ओकरे एक्टिंग मारत हे मन सीधा। चलो खाना बन गई नहीं? हाँ, चल खाओ। चल भाई चल, भूख लगत हे यार बहुत जोर से भाई। मोला ज्यादा लगत भाई, ते तो खा लेस, अपन बर ले लेस नाश्ता। हाँ, नाश्ता ले लेस बड़ा। तो संगवारी हो, अभी हमन मस्त खाना खाए बर बैठ गए सब झन ह। ये देखो गोविंद दाऊ ह मस्त निकालत भात, अउ चंदन अपन जुगाड़ जमात हे, का का निकालना हे तेन ला। अउ ये दे तो आज दाऊ जी बने बैठे हे। अउ आज संगवारी हमन बनाए हे, देखो फिर से करेला सब्जी। सुबेरे हमन करेला सब्जी खा रहे ना, फिर से करेला। कैसे भूल गए? वही तो। निमड़ा। ये वाले चम्मच ला लेगबो, हमारे पास नहीं है ना चम्मच। तो संगवारी हो, हमर खाना पीना निकल के मस्त हे। देखो करेला, दाल अउ भात। वैसे ठीक बने हे करेला ह, चीखे नहीं हो तभो ले गोविंद बतात हे वो हिसाब में। तो संगवारी हो, मस्त एक नंबर खाना पीना हो गए, मजा आ गई। अउ देखो एमन के फोन भिड़ई चालू हो गए, सीधा फोन में सबो झन भिड़ जाथे संगवारी हो। हाँ भाई। सब चार झन दोस्त मन मिल के बैठे हन तो गोठियाबो, ऐसे नहीं, सब फोन में लगे अपन अपन। तो संगवारी हो, चलो अब चलथन हमन रूम, मस्त काबर कि खा पी डरेन, अब जाना हे, अब सुतना हे सीधा। अउ ये मन तो ठीक है गोलू हो, बाय बाय। बाय बाय। अउ मिलथन कल सुबह मिलबो। कल सुबह। बाय बाय। एकदम थक गए संगवारी, पूरा एक जगह पे। ये दोनों झन आज इहाँ सुतही, अउ मैं अउ शंकर बस जाबो। चल चलथन मस्त रूम। तो संगवारी हो, हमन मस्त रूम जाए बर निकल गए हन। अउ देखो संगवारी, पूरा तरफ सुनसान, कोनो नहीं, खाली। 10, 10:30, 11 बजने वाला है। अब अभी हमन खाना खा के आते हैं। सिर तको दर्द करत है, अभी थोड़ा बहुत ठीक होइस खाना खाना तो, लेकिन भी करत है संगवारी हो, सिर तो खतरनाक वाला दर्द। अउ पूरा सुनसान है, कोई नहीं, सिर्फ हमन दोनों झन रहत हन, एक नंबर मस्त। तो संगवारी हो, हमन मस्त एक नंबर रूम पहुंच गए हन। अउ ये देखो, सीधा रूम पहुंचे साथ सीधा सुते के चालू कर दिस। तो चलो संगवारी हो, सिर के दर्द एकदम बढ़त जात हे, तो मैं फटाफट से सबसे पहले ड्रेस व्रेस ला चेंज कर लेता हूँ मस्त। तो संगवारी हो, मैं मस्त ड्रेस व्रेस तको सब एक नंबर चेंज कर रहे हूँ। अब मैं बैठा था अपन एडिटिंग वाले जगह में मस्त। अउ संगवारी हो, आज तो बहुत खतरनाक वाले ठंड है, सही में ठंड बढ़त जात है रोज रोज, एकदम धीरे धीरे करके पूरा बढ़त जात है। अउ अभी तो खिड़की उड़की तो खुला करके सोवत हन, दो चार दिन देखबो न, गैस जलाबो तभो इतना ठंडा हो जाथे कि का बता, रूम तो अउ एकदम खतरनाक ठंडा रहिथे संगवारी हो, सही में। चलो, सब तो चलत रही। अउ संगवारी हो, मोर मुड़ी पिरत मारते नहीं है आज, कैसे हो गए समझ से बाहिर। ऐसने होथे कब कब, तब मोर दिमाग खराब होथे, पता है, कुछ नहीं कर रहा तब मोर मुड़ी पिरा। अउ देखो शंकर तो सो गए मस्त। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ले तो मैं करते हैं यहीं पर मस्त खत्म। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तो संगवारी हो, अभी हमर मस्त क्लास व्लास हो गई। से करोगे।